चाचा राम राम। राम राम भाई, राम राम। चाचा, शकुंतला दुष्यंत की घणे दिनां तै चॉइस थी। अच्छा। पहले जो गेरी थी, वा गई टुकड़्यां में। इब इसने कट्ठी भरवा दे एक बार। हाँ, इसमें तू अपना दम देख इसका भरने का। अच्छा। हाँ, ये बहुत लंबा खड़खड़ा भाई, और छोड़ना नहीं। ना, कोनी छोड़ा। या भी बनेगी। हाँ, हिम्मत सी करांगे। हिम्मत करनी पड़ेगी भाई, किते बातां बातां, किते भजन कर रहे, किते तर्ज भी छोड़ जा, मन करे घणी हार जावां तो। मतलब चाहे टेक भी आ जाओ और फिर छूट जाओ, छोड़ दिए। हाँ, कोई बात। कथा ना छोड़िए। कथा नहीं छोड़नी। हाँ, रागनी बेशक छोड़। अरे इन भाइयां ने बूझ ले भाइयो, सारां ने राम राम रे, तुम भी बैठे हो भाई, यो दुष्यंत की मांग कर रहा है म्हारा श्रोता, तो थारे क्या मन में है भाई? हाँ, ये कौन है? हाँ, के कह रहे हैं भाई? ये न्यू कह आने दे। अच्छा, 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 अच्छा। ठीक है भाई, ले। गांधी, गांधी राजा था कोई, गांधी। हाँ, गांधी, गांधी नहीं यार। और? गादी। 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 अच्छा। यो भी याद रखे, रोज कह लूँ, याद रख, गादी। गांधी क्या राजी, गांधी तो ये टोटा बनोया था दूसरा। है गांधी। गादी राजा है, क्षत्रिय, बहुत बड़ा मान्या तान्या साहूकार राजा। अच्छा। तो उसके एक ऋचक ऋषि के बेलपत्र पढ़ने में, मतलब पत्र के द्वारा उसने अपना बीरियो भेज के ने, और जब वो पैदा होया था उस गादी ऋषि के विश्वामित्र। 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 और विश्वामित्र राज के घमंड में है, बहुत बड़े राजा का पुत्र है। एक दिन विश्वामित्र अक्षत्रिय है। अक्षत्रिय, अक्षत्रिय है, क्षत्रिय है। अच्छा, किसके पैदा हुआ था? गादी के। गादी का, गादी क्या है? वो भी क्षत्रिय। ओ राजा, क्षत्रिय राजा है बहुत बड़ा। हाँ, ये बाबू उसका जन्म लिया है विश्वामित्र ने। बाबू बेटा है। हाँ, और उसका जन्म हो नहीं था, उसका जन्म क्यूकर होया कि एक बहुत बड़ा मान्या तान्या शुद्ध महात्मा है ऋचक ऋषि। ऋचक। ऋचक। हाँ। ऋचक ऋषि के वीर्य से पैदा होया था, उसने बेलपत्र पढ़ के भेजा था वो। अच्छा। आगे कथा में आ जाएगा, किते न किते बेल पत्र का भी आ। अच्छा, आगे खोलोगे? आगे खुल जाएगा यो। ठीक है। तो गादी राजा के पुत्र विश्वामित्र। ठीक है। ठीक हो? तो वो हांडदा फिरता, घूमता घूमता एक दिन गुरु वशिष्ठ के डेरे में आ गया। अच्छा। गुरु वशिष्ठ का आश्रम में, गुरु वशिष्ठ की कामधेनु गऊ थी, आपने सुनी हो तो। कामधेनु। कामधेनु गऊ। कामधेनु गऊ सबसे महान है वा, वा है गुरु वशिष्ठ के आश्रम में, और वा दूध इतना निकाल देती है, जब उसकी इच्छा हो जाए तो मन करे सब ऋषियां की भूख बुझा दे। अच्छा। तो उसकी धार काढ़ रहे थे गुरु वशिष्ठ जी। अच्छा। उस दूध पे परछाई उस राजा के पुत्र विश्वामित्र की पड़ गई। अच्छा। तो उस दूध ने देख के उसने वा कामधेनु गऊ लेनी चाही। लेनी चाही। लेनी चाही। राजा का अंश था। हाँ, राजा का अंश था। जिद में आ जाता है कि मोड्डे धोरे की उखड़ ससरे की नोर घणा चरावांगे, रिया तो उड़े कौन दूध के बेटे न्यू ड्राम भरे है। उस गऊ की खिज में उनकी, वो कहे मैं छोड़ूं कोन्या, वो कहे मैं दूं कोन्या। एक आप मिसाल दिया करो, जैसे वो राजा खड़ग सिंह डाकू का और उसका, हाँ। जैसे घोड़ा खटक्या था उस डाकू के, हाँ, हाँ। ऋषि का, हाँ। बाबा भारती का। हाँ। तो न्यू वा खटक गई। अच्छा। गऊ। हाँ। उस विश्वामित्र के। अच्छा। विश्वामित्र राजा का बेटा है, खूब चढ़्या हुआ है, घम रहा है। हाँ। अपनी फौज चढ़ा ली उसने, उसके बारे में उसने दी नहीं, अपनी फौज की चढ़ाई करके गुरु वशिष्ठ पर लड़ाई कर दी। अच्छा। खूब लड़े, गुरु वशिष्ठ की गां काबू में नहीं आ रही। अच्छा। गऊ का बताते हैं तेरे बरगे जब ना तो गंडासा मारे, ना गोली मारे। हाँ। गुरु की इतनी, उसकी गऊ की इतनी काण थी। गऊ की। गऊ की। हाँ। और गऊ ने सारी ये फौज पीन दी, छोड़िए ना। चिंगर गी। चिंगर गी। हाँ। अक यू गुरु का अपमान कैसे कर रहा है? ये वो दंडी स्वामी था उस वक्त, गुरु वशिष्ठ। दंडी स्वामी क्यों? दंडी स्वामी डंड ले लिया करे, एक बार खाना खाया करे, चाहे उसने ओड थ्या हो, चाहे ओड थ्या हो, तेरे ही ढाल संतोष करे। अपने देह पे बंधन ला ले। बंधन लाया रे, उसका नाम दंडी स्वामी होता है। ठीक है। तो देह के बंधन का था। हाँ। ने बोला, "रे मेरे भाई ये तोप ताई, हाँ। फौज ताई, हाँ। घोड़ियां पर चढ़ के आ रहा। हाँ। अरे इस पे गोखड़ ससुरे बैरी, यू एक डंडी के ताण बैठी तो यू इसा कड़त करामाती हो गया भाई।" हाँ। ये गाय ना पंजे लागण देती। हाँ। खूब चढ़ गया, लड़ाई करी, तो कद गुरु वशिष्ठ के पुत्र तो मार दिए उस लड़ाई में। अच्छा। पुत्र तो मार दिए, पर गां नहीं दी, ना गां गई। अच्छा। गुरु वशिष्ठ जीत जाता है, उड़ै कोई काबू नहीं चाली, उसने सारे अपने जितने हथकंडे अपनाने थे, दंड भेद दाम साम सब किमे अपना लिया। ठीक है। फिर कोन्या काबू चाली। और लेण आया था विश्वामित्र। विश्वामित्र। अच्छा। विश्वामित्र और आड़ै तै कथा शुरू है विश्वामित्र गुरु वशिष्ठ की लड़ाई। लड़ाई। आगे चल के इसका नाम धरया जागा दुष्यंत शकुंतला का किस्सा। अच्छा। ये अच्छा, विश्वामित्र का जिक्र महाभारत में भी आवै के? जाऊं आवैगा। ठीक है। ये तो बहुत लंबा चालै है। बस ठीक है। तो विश्वामित्र, हाँ। और एक किस्से में आवैगा, रागनी भजनां में तो बहुत जगह आवै है नहीं वो, हाँ। विश्वामित्र। हाँ, हाँ। तो विश्वामित्र ने हार मान ली। अच्छा। के भाई नुकसान तो कर दिया इस ऋषि का, फिर इसी ऋषि में इस आली करामात मेरे में क्यों ना हो? अच्छा। आकाशवाणी हो है कि ओ मूर्ख है, ओ अपराधी, हाँ। तने गऊ गऊ पर अपराध तोल दिया है कि इतने बड़े गुरु वशिष्ठ जी के पुत्र मार गए। हाँ, हाँ। कि बन के रहा, के करया तू? हराया उसने। नास टेक, चीर काट ले, भक्ति कर ले, जै बण्या चाहवै तै ऋषि। ओहो, राह दे दिया। राह दे दिया। और छत्री में संकल्प बहुत तगड़ा होता है। हाँ, तो विश्वामित्र गाधी ऋषि के पुत्र गए, आड़ै संकल्प हो गया कि भक्ति कर कर आऊंगा, उधार नहीं। हाँ। सब क्यांहे डगा दूंगा, भक्ति इसी कर दूंगा। हाँ, हाँ, हाँ। तो भक्ति तो करण लग गया था वो गुरु वशिष्ठ की उसमें लड़ाई में। हाँ, जिद्दी में। जिद्दी में। पर भक्ति इतनी तेज कर दी कि इंद्र का सिंहासन डोल गया, राज डोलने लागे स्वर्ग के। हाँ। घणी कली भक्ति कर दी। हाँ, हाँ, हाँ। बैठ गया, भक्ति भाल्या ही नहीं, मनोकामना सारी, विषय वासना, जितनी थी तज कै बगा दी सारी। यो इंद्र भी राज के चिपट्या रहा। इंद्र का तो के बूझेगा तू, इसका तो जणु रोज सुणे सारे खिस्स्यां में है, तो भाई राजा है स्वर्ग का। स्वर्ग का राजा। स्वर्ग का राजा है, पर टोचा इतना है, यू वहाँ क्या थूक लावै अर विष्णु धोरै भाज के जा है, इस पाप पर कुछ नहीं उसरै, कोई उस बहू ने इंद्राणी ने खुसा ले, कोई और मेनका ने खुसा ले, कोई उर्वशी ने खुसा ले, कोई इंद्राणी ने खुसा ले, मतलब परी घणी है खाड़े में। नीचरली ताकत है नहीं के को पूजा करदा हो तो ताकत मिले। ना, वा ताकत ले नहीं रहा, भाजे है विष्णु धोरै पहुंच जा है। हाँ। वो पछली पछली तपस्या के कारण राजा बन रहा है। हाँ। विष्णु ने यू राजा स्वर्ग का बनाना पड़ा, क्योंकि उसका डांस लाग गई, इसने तप ज्यादा कर रखा था। हाँ। ये फिलहाल इस पर कुछ है नहीं। हाँ। राजा जरूर हो गया, चक्रवर्ती राजा बना दिया विष्णु ने। हाँ। ओ न्यू बूझ ले क्यों बना दिया? क्यों? क्यों बना दिया? यो भी सवाल या तो तू बूझ जा तो करे, भाई क्यां ते बना दिया यो राजा? यो तगड़ा सवाल है। तगड़ा है ना? मैंने जाना के चाचा ना बेरा हो। अरे वाह भाई वाह। यो मांगे बामण ने ना बेरा तो फिर किसने बेरा? मांगे बामण ने बेरा हो, हमने बेरा। ये तरह मैं बढ़ गया यो। दादा बड़ा है, थोड़ी देर में 10 एक मिनट पाछा मैं बढ़ गया। तो जो मांगे बामण ने भाई सब क्यां का बेरा था। अच्छा, अच्छा। तो ओए बेरा तेरे चाचे ने उस पे सीख रहा है। सीख रहा है, बिल्कुल, गुरु पे सीख रहा है। बागबानी। हाँ। यो राजा बलि था। हाँ। और बलि घणा दानी था। हाँ। तो हरि विष्णु बौना अवतार धार के इसके धोरै डिगर गया। राजा ने बोला, भाई, तू तो घणा ही दानी बताइए है कि थोड़ा हमने भी दे दे रे, मैं भी एक बौना सा बामण हूँ भाई, बामण रूप धार के गया था। अच्छा, अच्छा। न्यू बोला, इतना दानी इसका मान का उड़ै ना रह रहा, इसने देखूं के ऊपर की सधेगी। अच्छा। अमान विष्णु ने नहीं छोड़ा किसी का। हाँ। बलि था यो। हाँ, हाँ। उस बल का प्रयोग करण लाग गया, घणा बलि हो गया। हाँ। न्यू बोला, रे भाई, मन्ने भी दे दे दान किमे, मैं भी मांगणा हूँ, ब्राह्मण हूँ। हाँ। न्यू बोला, मांगो ब्राह्मण देव। हाँ। टाल क्यां की, मेरा नाम तो दानी पुरुष है, मैं तो राजा बलि की ढाला को दानी होया, ना को आगे हुंदा। हाँ। हाँ, न्यू बोला, जाए जा भाई। हाँ, हाँ। ना तो आगे हुंदा, ना और होया, ना तू है बस दानी। हाँ। तेरे पे मांगणा है, भाई, दानी पे मांगांगे। हाँ। भाई, कुछ नहीं चाहता, मन्ने तो एक तीन कदम धरती चाहिए। अच्छा, अच्छा। मैं तीन कदम टेक लूं। अच्छा। वा धरती दे दे भाई मन्ने। अच्छा, अच्छा। जो बोला, महाराज, ये के बात हुई है? या तो तैयार है। सारी धरती रे टेक ले, कड़ै ती जा। हाँ, कड़ै टेकेगा तू, टेक। हाँ। न्यू बोला, वचन भर ले भाई, उल्टा नहीं हटेगा। न्यू बोला, उल्टा कोन हटूं। हाँ। मांग ली, तीन कदम धरती दे दे। हाँ। तीन डंग टेकूंगा। हाँ। न्यू बोला, टेक। तो हरि, हाँ। विष्णु हरि डंग टेके है, राजा बलि उसको दान में देवे है। पहला कदम धरया आकाश, दूसरा कदम आया धरती। हाँ। सरकी तले रहिए नहीं। हाँ। पां पां दिखे। हाँ, तीसरा पां धरने कोई जगह नहीं, बलि भी देखे थी, यू के है भाई? हाँ। यू के होया? न्यू बोला, रे वो तीसरा पां धरने जगह दे दे। हाँ। तो राजा बलि आड़े जीते है विष्णु भगवान को। अच्छा। कड़े? हाँ। न्यू बोला, तीसरा कदम महाराज धरती कित्ते नहीं सापड़ रही, मैं धरती पे खड़्या हूँगा ना तो मैं क्यां पे खड़्या हूँ? हाँ। मेरा सिर पर टेक ले। हाँ, हाँ। आड़े विष्णु का पेटा भर गया, न्यू बोला, वाह, वचन पुगा दिया। हाँ। पां टेक दिया, पताल में तार दिया। कड़े डटे था। ओहो। सिर पे पां धर दे, राजा बलि पताल में गया। तो उसने फिर प्रश्न करके कि सृष्टि तो भाई हटकर रचानी पड़ेगी, इब के तो तने पूरा है, मैं कमा दूंगा। फिर सृष्टि रचा दी। मैं मंत्री बनावा है। ये मंत्री बनावांगे तने। यो मंत्री न्यू बण्या था भाई। अरे कैसा दुष्यंत का, दुष्यंत म्हारा मंत्री। दुष्यंत भाई आज आड़े मंत्री था, गुरु वशिष्ठ की लड़ाई। हाँ। ते यू राजा न्यू बण्या था भाई, सुरग का राजा, इसने हटांदा न्यू कोई ना, इसने बहुत बड्डा दान कर रख्या, सिर पे पां यू टिकवा रहा है। हाँ। ठीक आई बात ध्यान में? यानी तप का फल तो मिला है। मिले। अर अहंकार हो फिर तोड़े भी है। तोड़े भी है। हाँ। तो बना तो दिया, इब टूचे पै वा पहलड़ी बलि आली ताकत ते ना रह रही। हाँ। उरे मांड है उर्वशियां में। हाँ। सारा उर्वशियां का स्वाद है इंद्र का, तो इंद्र के खाड़े की परी, इंद्र के खाड़े की परी। चिपटे हांडे है। चिपटे हांडे है। तो तपस्या करके इंद्र का सिंहासन डूब जा है। डोल दे, इसका भय हो जाएगा, राज तो गया। तो एक हलकारण भेज कर हूर मेनका को बुलावे है परी ने इंद्र से, खाड़े से। हाँ। न्यू बोला, हूर मेनका आ जा। बोला, क्यों बुलाई महाराज? हाथ जोड़ के खड़ी होगी। के खड़ी होगी? देख, यू तपस्या कर आई विश्वामित्र। छतरी की कोली में आगी तपस्या। जब तपस्या आगी इसकी कोली में, यू तो डोल गया, तो रात उठ गया, डोल है, देख खोस्या। हाँ। इसका तप तोड़, क्यूकर तोड़ेगी? हाँ। तोड़ दे इसका तप। हाँ। न्यू बोली, महाराज, बोली नहीं सुन रहा क्या ये तू? हाँ। इसका तप किसे पर टूटे है? हाँ। यू तो घणा करड़ा भी वासना ने बस में कर रहा है। हाँ। यू इसका नहीं टूट सकता। हाँ, हाँ। न्यू बोला, रे मेनका, मन्ने तो तेरी पर्वत की इतनी ओट से, और के किसे की से? ओहो। हाथ जोड़ लिए इंद्र ने, न्यू बोला, मेनका, तेरी पर्वत कितनी ओट, अरे ना से खोटी, दे मार चोट ऋषि की छाती में, अरे तेरी पर्वत कितनी ओट ना से खोटी, मार दे चोट ऋषि की छाती में। इसने चरखी की ढाल लोड दे न रे मेनका, इसने तू पागल करके छोड़ दे न रे। एक एक अक्षर के नहीं चाहिए सारी का। सच्ची बात आ रही। अरे इसने तू पागल करके छोड़ दे न रे, इसका तिल ज्यूं काढ़ दे तेल, और हम तेरी गैल। देखे इसने, इसके दे मार सेल, इश्क की सेल चुभो दे इसकी गाती में रे। आ तेरी पर्वत कितनी ओट ना से खोट, अरे मार दे न चोट ऋषि की तू छाती में रे। देखे कि उर न्यू के मौत मिले से मंगेत रे, इसकी आंखें खोल देंगे तै रे। वो कोन्या खुलांगे, खोल दे इसकी। हाँ। इसकी आंखें खोल देने आएंगे तै रे, इसके मत होण दे पूरे ये काज, लगा इसके देही में तू दाग, दे आग लगा इसकी पाती में रे। तेरी प्रभुत कितनी ओट, ना सै तेरा खोट, मार दे चोट इस ऋषि की तू छाती में रे। के करेगी इसका? हाँ। के करूं? हाँ। और इसने धरती के बीच कति तार देना रे। इसने इसके तीरां तै कति सार देना रे। और मैंने कहा, हाँ। ए रे तेरी प्रभुत कितनी मनै आड, इसके करके लाड, हाँ। बाढ़ दे नाड़ छोड़ मैं दाती नै। ओहो। रे तेरी प्रभुत कितनी सै ओट, ना कति खोट, मार देने चोट इसकी ए रे छाती में रे। इसने तो ऐसा कर दे। हाँ। किसा? जमा लोट दे इसने तो। अच्छा? हाँ। ए रै न्यू इसने सब तरियां अर हटा देने, भगती तै नीत खोसा देने। हर के गुण गाहे सब श्याम, सज हो जा अपने काम। हाँ। और यू मांगे राम तेरा आंसू साथी में रै, देन मारे चोट ऋषि की छाती में रे। कर दे यो काम, मैंने कहा ना ते कित्ते जोगे नहीं। ले बोले महाराज, बोली ने नहीं सुन रखा। यो बड़े बड़े ऋषियां तै कोई नहीं हालता, मेरे पे क्यूकर हालेगा? तेरे तो बाद और भी डरे इसते। इसते तो खुद ब्रह्मा भी लेते नाम डरने लाग गे। अरे विष्णु भी सुबह शाम डरने लाग गे। तू सोच ले इस बात ने, मैं क्यूकर के करूंगी इसका? बहुत करड़ा दृढ़ दिल सै इसका। न्यू बोला, ला करना पड़ेगा। न्यू बोली, विषय नाम हो 20 विश्वे का, हाँ। उस विष्णु से मिलता जुलता, विश्व वासना वश में करके यो ऋषि हिलाया ना हिलता। मांगे राम के फल, हाँ। मांगे राम के बोल बनावट। हाँ, अच्छा, अच्छा। बीसे बीसे कह बाबा की गिणिए एक टेक में। विश्वे नाम हो, विश्वे 20 का, विष्णु से मिलता जुलता। विश्व वासना वश में करके यू ऋषि हिलाया ना हिलता। हाँ। के करया इसने? हाँ। के करया? राज ऋषि से बण्या ब्रह्म ऋषि। हाँ। राज ऋषि से बन गया ब्रह्म ऋषि। हाँ। दुखे तीनों लोक डरे सारे। हाँ। गंधर्व कन्या उर्वशी, गंधर्व किन्नर उर्वशी, तप करते करते हारे। काम दीनों गऊ के बारे में करी लड़ाई। हाँ। गुरु वशिष्ठ के बच्चे मारे। हाँ। देखे रेचक ऋषि के प्रिय से ये गाधी के घर पै आ रे। उस रचक ऋषि के वीर्य से ये गाधी के घर पै आ रे। दया धर्म संतोष सबर से, दया धर्म संतोष सबर से ऋषि कति भी ना टलता। विषु वासना बस में कर रह्या सै, यू ऋषि हलाया ना हलता। विश्व नाम किसका? विश्व नाम हो 20 विश्वे का, विष्णु से मिलता जुलता। विषु वासना बस में कर ली, ऋषि हलाया ना हिलता। दूसरे नंबर पे के कहा? हाँ। देखे इसके राज में भी काल पड़े थे। अच्छा, इसके राज में भी काल पड़े, चिंता दिन और रात हुई। मतंग ऋषि ने राज किया, हर भजे महीपात हुई। पाणी का प्रबंध करया, फिर इसके सारी प्रजा साथ हुई। नहर कोस की त्यार काढ़ दी, वेदां में विकास हुई। समझा है एक एक फकरे को? नहर कोस की। नहर कोस की। नहर कोस की त्यार कही, वह कोस की नहर में, उस पहाड़ कोस की में नहाया था ना राजा में पड़ी। हाँ। नहर कोस की त्यार करी, फिर वेदों में विकास हुई। हाँ। देखे ऐसी तपस्या घोर करी ऋषि ने, घोर तपस्या कर ली ऋषि ने। देखे हवन कुंड आज तक जलता। हाँ। हर विषु वासना बस में कर रह्या सै, यू ऋषि हलाया ना हलता। विश्व नाम है 20 विश्वे का, विष्णु से मिलता जुलता। विषु वासना तप करके न ऋषि हलाया ना हलता, नहीं हल रहा हो। फिर क्या करा? सुण्या हो एक संतरखु ऋषि, संतरखु। सुण्या हो एक संतरखु ऋषि, हाँ। जिन स्वर्ग रचाया दक्षिण में। हाँ। देवत्यां की सलाह लई, फिर राज जचाया दक्षिण में। हाँ। आण स्वर्ग में बड़ गया था, उसने फैल मचाया दक्षिण में। हाँ। किसे की सुध ना मानी, घणा आप रचाया दक्षिण में। और किसे की सलाह भी फिर नहीं लई, खुद आप रचाया उसने दक्षिण में। पाप करे तो कष्ट बध्या करे, पाप करे तो कष्ट बधे। कष्ट बधे, और धर्म करे दूणा फलता। विषु वासना वश में कर रह्या सै, ऋषि हलाया ना हलता। मैं तो एक बीर की जात सूं। महाराज, आप तो राजन बेराना स्वर्ग के राजा तो सो, फिर तोड़े के ना जाओ, कुछ नहीं आप, ए तेरा भला हो जाए। हाँ। इसा तू घबरा गया, मैं क्या करूंगी? हाँ। बार बार कह दे, गया, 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 मड़ी हाल लागदे, तू तो तेरे तो नहीं खा जा है। हाँ। से तो टुच्चा है हूँ, तो फिर राजा हम तो के कमा छो मा जाएगा। हाँ। ते फिर के मेरी बीर की जात करूँ के सब सरधाम डरे इसते। ब्रह्मा जी भी ब्रह्मलोक में लेते नाम डरे इसते। विष्णु जी भी दोनों वक्तां लगे सुबह और शाम डरे इसते। गुरु मान सिंह लक्ष्मी चंद भी श्री मांगे राम डरे इसते। गुरु मान सिंह लक्ष्मी चंद भी मांगे राम डरे इसते। मेरे बस की बात नहीं, किसी ने और ने बुला ले। हाँ। मेरे पे यू काम सुध होवे नहीं, दुखे जोर मेरा कोन्या चलता। हाँ। विषु वासना वश में करे रह्या सै, ऋषि हलाया ना हलता। इंद्र का छोटा हम हो गया। मैं बोला, रे इसी बला हूर मन का सारी परियां में सरदार या है, न्यू कहे तो भाई, ये तो काम नाश हो गया। ये तो लेगा राज मेरा उठा। हाँ। घोर तपस्या। हाँ। डर गया? हाँ। ने बोला, मैंने कहा, मेरा क्या मान, मैं हाथ जोड़ूं, पाँव पकड़वा ले, अरे यो काम तो कर दे इसका, कर दे, बर्बाद क्यों करे कर? हाँ। ने वो क्यों करे करूं? क्यों कर करूं, जब यू वाक्य ना खुलता? हाँ। ने बोला, ना, मैं विष्णु धोरे जाऊंगा तो तने बेरा मन के कहेगा वो? के कहेगा? न्यू कहेगा, ओ टुच्चे, कदे महिषासुर, कदे भस्मासुर, कदे फसमासुर, कदे मेरा सिंहासुर, कदे नरकासुर। अरे फूफना कदे डटेगा कि ना? बतरासुर तेरे काबू मानदा ना। जब तन्ने तो जब घेर जाए, ये मेरी गौ खोज ली इंद्राणी, हे बने गुड्डा। करेगा तू मेरे। फिर राज के सुहागा आ गया। हे प्यारे, फिर मन्ने सौ सौ ताने देगा, इबकै तो बचा दे, तू साथ दे मेरी। हाँ। अब धोरै ना जाण दे, देखे मैं तेरा, ल्या तेरे पाँव पकड़ लूं, हाथ जोड़ लिए। अर मैंने कहा, फेर के कर लेगी ऋषि जब राज स्वर्ग का ले ले गौर रे, होए, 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 होए रे। मैंने कहा, फेर पाछे के कर लेगी जब ऋषि राज स्वर्ग का ले लेगा रे, रे, रे। ओ रो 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 रो। ओ, मैंने कहा पाछे के कर लेगी। अरे बना कुछ तदबीर चलेंगे, अपनी अपनी तकदीर चलेंगे, अपनी रे अपनी तकदीर चलेंगे, जब भगती के तीर चलेंगे। बता मन्ने कौन सा चोट ने खेलेगा रे, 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 होए, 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 रे। मैंने कहा पाछे के कर लेगी ऋषि जब राज स्वर्ग का ले लेगा। ओ रे, कति डोल गया। मैंने कहा मान ले। और मैंने कहा देखे चाला सै, कतस कौर मैं तो तेरा भेदी सूं नस नस का, मैं तो तेरा भेदी सूं नस नस का, यू ऋषि रहे नांगा बस का। जब इस भजन ने चित भक्ति रस में भेलेगा रे, रे, रे। रो, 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 रो। मैंने कहा पाछे के कर लेगी ऋषि जब राज स्वर्ग का ले लेगा रे, रे, रे। ओए, ओए, मैंने कहा, और बिनती करूं सूं हाथ जोड़ के, मत न लाइए तू दाग खोड़ के। न्यू बोली, वाह, अच्छा खोपर खंदावे, हाँ। और दाग के खोड़ के भी ना लागे, तेरे राह रहे सारे। हाँ। और मैं कह रहा सूं हाथ जोड़ के, और मत लागण दिए दाग खोड़ के। हाँ। और ये इसका भजन तोड़ के, ना ते यू के करेगा? हाँ। के करेगा? तन्ने बेरा है। हाँ। ना ते यू तन्ने भी पकड़ के अंडे की तरियां सेलेगा रे, रे, रे। हाथ से लाग गया तो फिर तन्ने भी अंडे की तरियां सेलेगा, फिर तो कोन टूटे भक्ति। हाँ। देख, पहला बताऊं हूँ, इससे बच बचा के दूर रह, तोड़ इसकी किमे न किमे। हाँ, भक्ति तोड़। भक्ति तोड़। न्यू बोल्या के लख्मीचंद के गौ जबूं सारे, मांगेराम गुरु के कहे लख्मी ने। हाँ। लख्मीचंद के गौ जबूं सारे, हाँ। श्री मांगेराम ने चरण चुचकारे, श्री मांगेराम ने ये चरण चुचकारे मार दे, इस ऋषि के जोबन के फटकारे। हाँ। फेर तेरे गोड्यां में यो सिर दे लेगा रे, रे, रे। ओए, ओए, ओए। तेरे तो गोड्यां में सिर दे लेगा, यू कर, काट इसका रो। हाँ। न्यू बोली, न्यू कोन्या इसा बस का। न्यू के कामदेव और पवन देव ने तू मेरी गेल्यां घाल। हाँ। रल मिल राज ने ठीक बना ल्यां। कामदेव और पवन देव ने तू मेरी गेल्यां घाल। मिल जुल राज नू ठीक बना लूं हाल। यू एक जणा हम तीन जणे कुछ करां करती, इसके धोरै जाकै नै कुछ खेलां फुर्ती, अर इसके धोरै जाकै कुछ खेलांगे फुर्ती। देखे इसी हालत इसकी कर दूं जू पाणी की ढाळा, मारूं जोबन की छाल। रेड़ नै रोज नै ठीक बणा ल्यांगे हाल। सुन, के बण रह्या है यू? हाँ। तन्नै तो जमा ए डोल गया, तू तो हार गया, हम नहीं हारे। इन दोनों नै दे, फेर मैं विधि ला लूंगी। हाँ। दो देवता नै मेरे गेल कर दे, ये फिर हथियार है। हैं? हथियार दे। ये हथियार दे मन्नै। फेर किमे मैं करूंगी। के बात? देखे, हम जाकै नै कुछ तो करांगे, हप करके, हम कुछ तो करांगे तीनों जणे हम हप करके। ओ कुमा कुमा इस सुरग लोक नै ठाडा भर के। हाँ। इस तेरे ऋषि नै इसा फैल करूंगी। हाँ। किसा? हाँ। इस तेरे ऋषि नै इसा कर दूं के यू कोई बण रह्या करोड़ी लाल, रळ मिल राजन ठीक बणा ल्यांगे हाल। न्यू बोली। हाँ। पवन देवता। हाँ। पवन चलावै छोड़ांदी, इसका जल मां आंधी छोड़ांगे हम। हाँ। पवन देवता पवन चला छोड़ै आंधी। हाँ। काम देवता काम जगावै हो जा चांदी। हाँ। मेरी चांदी जब होगी, जब यो काम देवता इसका काम नै जगा देगा। हाँ। देख काम देवता काम जगा दे, हो जा चांदी। रळ मिल के मूसां नै बांधी बिल्ली के गळ में टाल। रळ मिल राजन ठीक बणा दूंगी हाल। न्यू बोला भाई, म्हारा श्रोता न्यू कहे, बोला, चाचा, और तो जुल्म देखे, न्यू तो कंदे देखे, बिल्ली के गळ में घंटाळी कौन बांधा भाई? और तू चाचा एक आधी बात मेरे ना कड़े ते ल्यावै है, बोला, रळ मिल के मूसां नै बांधी बिल्ली के गळ में टाल। बिल्ली बंधावै ले? कोनी बंधावै। या तो तू तो चाचा उल्टी कहे सै, न्यू बोल्या भाई म्हारा श्रोता मन्नै। फिर मैं भी आज के घाट सूं इसनै, मैं बोल्या, सुणी, आवर मेरी बट्टी दाल आवै, जो सही दाबे उससे नै खा जा मूसे नै। हाँ। सारे इकट्ठे हो गए। हाँ। न्यू बोले, वो सारे रळो। हाँ। या मौसी तो सारे भक्षण करे, छोड़ती तो कोन। हाँ। फेर बोला, के राह हो? हाँ। राह यू हो, इसके गळ में टाल बांधा, या आवै जब बाज जा, साले सारे बिला में बड़ जाए, यहाँ नहीं जाए सर मार दी। हाँ। न्यू बोला, वाह, बात तो घणी कामल है। फिर बांधा कौन? हाँ। न्यू बोला, बांधे उस मादा माँ नै ल्याओ, उस बुड्ढी घूस नै, हाँ। जुणसी जन्म दे। हाँ। वो बड्डी घूस नै ले आए, जुणसी मूसां नै मार दी। हाँ। वा इसकी बिल्ली तो बुड्ढी। हाँ। अरे वा आई, बोल्या, या मौसी सारा नै खाए, तू जाम मत छे, कड़े जाम जाम छिक ले, या तो भक्षण करे है। हाँ। न्यू बोली, आ जाण दे उसनै। लुक के बैठ गई। उसने जो नर था मादा का, ऊपर नर खसम, हाँ। वो बुला लिया, उसका उड्ड मूछ और इतना लंबा पूंछड़। हाँ। अरे उड्ड पाँव बेटी तो धर दे, वो बिल्ली बहू ना लिया था। हाँ। उसने तो उसका आंदे पूंछ दाब लिया बिल्ली का, उस मूसे नै तो। हाँ। और घूस उसके ऊपर जा बैठी, साला, वो बिल्ली का कचुम्बड़ लिकड़े। हाँ। चौगरदे घूम गए सारे। हाँ। खा ले नै, और खा ले नै। अरे बाबा दाब के नर उस मूसे नै सारे तैयार कर राखी थी, बांध के वा टाली रोकड़ में बांध दी। दबी बलाई मूसा पे कान। मूसा पे कान कटावै, उस दिन दबी थी वा बिल्ली उसके तले, ना बेरा हो तो तन्नै। अच्छा, अच्छा। दबी बलाई, हाँ, मूसा तले कान कटावै, तू जाणे तो सै। हाँ। भाई, म्हारा श्रोता तम न्यू कहो नहीं, यू जो घणा ना बोलण दिया, यू बिचड़ावै है तन्नै। You new बोले भाई, का जी काम भी आवे है मेरे, दबी बिलाई मूसा तले कान कटावै। छतरी जब दब जा मन तै, तो गादड़ घेरी घाल्या रे। हाँ, हाँ, हाँ। तो वो दब के ये होली बात है। हाँ। न्यू बोले, महाराज, चलो दोनों दे दिए। न्यू बोला, किम्मे कर मेरे बा, मैं तेरी खोल है ले लग के दूँ, किम्मे कर। हाँ। किम्मे के? न्यू बोली, सबर ते बैठा रहिए, कदे फेर के मेन का, मेन का। हाँ। बोला, अच्छा, मन करे साल भर लाग जा उसका धोरै मन्नै। हाँ। वो बेवकूफ है। हाँ। तो चलो भाई तुम। हाँ। ऋषि कुटी में तप रहा था। हाँ। और दोनों जा बैठे। मीठी मीठी पवन देवता आंधी चलावै सै भीतर में। हाँ। और वो काम देवता उस काम नै कर रहा, जगावै है। जगावै है। 16 आभरण, 32 आभरण, 16 श्रृंगार करके मेनका चालै है, बोला, सारे श्रृंगार है। अरे, वो चौड़ा होया। उहे काबू में आ जाएगा वो। सारे श्रृंगार करके, 32 साबण, 16 श्रृंगार, लाली पाउडर, सब के बीरां आले जो छेछर होया ना, सारे करके गई। अर बण ठण के नै स्वर्ग छोड़ दिया, उपवन की तरफ चाल पड़्या। क्यों तो मृत मंडल में आड़ै आश्रम में तपस्या कर रहा था कुटी में। हाँ। उपवन में आणा पड़्या। हाँ। अरुण नै भी, पवन नै भी, ऋषि नै, कामदेव नै भी। आगे। आगे। वो तो भीतर बैठ गए, वो आई बाहर तै, जब नाचदी उतरी वा तो। अर उसका वो कामदेव जगाण लाग रहा था, असवार हो रहा था। उठ्या, लखाया, झरण झरण, छरण छरण, पायल बजा दी। पायल बजांदे ही उसका खट मुथापड़ा फिरया। मुथापड़ा फिरदे न्यू देखे, "कौन है तू? कित आई है? के बात है?" हाँ। न्यू बोली, "न्यू झींकड़ नै क्यों हो रहा? मैं तो तपलोक से आई हूँ।" सतलोक से? हाँ, सतलोक से, तपलोक, सतलोक, बैकुंठ एक हो है। अच्छा, हाँ, लोक तो 10 हैं पागल। तू एक नै जाणे, आड़ै मृत मंडल आले नै, आड़ै पड़्या है तू तो। न्यू बोली, "यू मृतलोक से, और मृतलोक में जा हूँ मैं, इब तो पीछे में है।" हाँ। न्यू बोली, "आई सूं," बुझे है? हाँ। हाँ, बता दे। आई सूं मृतलोक, आई सूं तपलोक से हो मन्नै जाणो जो मृतलोक मन्नै राम की सूं, मेरा रास्ता न रोक, आई सूं सतलोक से हो मन्नै जाणो जो मृतलोक मन्नै राम की सूं, रास्ता मत रोक। क्यों रास्ता रोके? हट परे। यार, कौन रास्ता रोके है? एक डंग न्यून कामदेव धरण नहीं देता, न्यून पवन आंधी चला रहा है। अरे न्यून उसका नहीं बाजे है, कोई उल्टा हट जाए, कोई उसका आगे अड़े है। न्यू बोली, देखे आज फसली सजान तेरी कहर में, होए, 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 होए। हाँ। जान फंसी तेरी कहर में, इब वार लगे ना इस पहर में हो तेरी, इब मार दूंगी धोक मन्नै राम की सूं, रास्ता न रोक, आई सूं सतलोक से हो मन्नै जाणो जो मृतलोक मन्नै राम की सूं, रास्ता न रोक। बोला, आ गया काबू में, लाग गया खमा कानी हाथ कर, नहीं कोन छोड़ूं, इतनी धोक मारूंगी। हाँ। इब नहीं छोड़ूं, हौसला हो गया। और मैंने कहा, "वाह कामदेव, वाह कर दिया तन्नै काम, शाबाश।" हाँ। इब आ गया काबू में भी, तो इब ला दूं इसकी धोक, देखिए तो। हाँ। न्यू बोला, "रे मेरी तरफ लखा और ये हेर, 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 पाणी थोड़ा सा मन्नै प्या दिए रो मत, पी लूंगा करके ओक मन्नै राम की सूं, रास्ता ना रोक, आई सूं तपलोक से हो मन्नै जाणा सै मृतलोक मन्नै राम की सूं, रास्ता मत रोकी। आ गया काबू में। न्यू बोली, "डंग परे प्याऊं तन्नै पाणी।" पाणी ते प्या दूं, परे हो। हाँ। दिखाण लाग गया हाथ लाला, हाँ। ओ दूणा तरिया को। बीर के हाथ लागे बात कड़े पार पड़े। हाँ। दिखावे। हाँ। न्यू बोली, "डंग परे सीने टेकिए ऋषि।" हाँ। क्या ऋषि है तू? डंग परे सीने टेकिए हो जरा कड़वी मत ना देखिए कदे मेरे लागे जा ना टोक मन्नै राम की सूं, रास्ता ना रोक, आई सूं तपलोक से हो मन्नै जाणो सै मृत लोक मन्नै राम की सूं, रास्ता ना रोकी। यो बोला, बन गया काम? हाँ। बन गया। देखे चाहिए, के चाहिए? ओ मुंडे, चाहिए दिल की चिंता भागणी। होए, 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 ओ, हो, हो, चाहिए दिल की या चिंता भागणी। मुंडे मांगे राम की या रागणी, जणू रही ठप्पे में झोंप मन्नै राम की सूं, रास्ता न रोक। ठप्पे में झोंक? जणू रही ठप्पे के मां झोंक। अच्छा। झोंक। हाँ। ठप्पा झोंप्या करे। अच्छा, अच्छा, अच्छा। जणू रही ठप्पे में झोंक, मन्नै राम की सूं, रास्ता मत रोक। रास्ता मत रोक। तो बन गया काम। लाग गया आनंद खेल होने। हाँ। कोया भीतर ने, कोया बाहर ने। काट दे इसने। हाँ। छोटे ना, बहुत लंबा रस्सा है ना मेरे यार। हाँ, हाँ। तो लंबे रस्से में तो जितनी बाट तय करांगे उतनी है थोड़ी। हाँ। तो क्या होया? वो बोले, के बात है मेनका? ले बोले, जाओ। कह दियो उन्हें वादा करा कद की, के जाओ भी सब्र करके बैठ जाओ इंद्र चुच्चे ने। नबराम, मेरा दाड़े रेण बनेगा ही। वो तो दोनों चलते कर दिए। और आप आनंद खेल होने लग गए। उनका काम पूरा हो लिया। उनका काम पूरा हो लिया। हाँ। इस कहने खूब उनका आनंद मेल होया। हाँ। 10 महीने लागे, 10वां महीना, 9वां महीना उतर लिया, जब जाके वा पुत्री भी जब उसका पूरा काम होया, जब उसकी भक्ति फैल हुई। करके ने, अरे उसके गेल्या मेल करण लागी, जब के कहण लागी भला? वो तो खंदा दिए। तेरी कुटी में रहूंगी ऋषि जी, रहूंगी ऋषि जी, मैं, मेरा मैं, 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 ऋषि जी मैं। तेरे, मेरे मन का, मन का, मेरे मन का, मन का, मेरे मन का ऋषि जी तू, तेरी कुटी में रहूंगी ऋषि जी, रहूंगी ऋषि जी, मैं, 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 ऋषि जी जरा मैं, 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 ऋषि जी मैं, मेरे मन का, मन का, मेरे मन का ऋषि जी, ओ पिया जी तू। देखे तेरी कुटी में आगी सूं, मत नट मर जानी तू, क्यों नट मर जानी? आई लक्ष्मी ने ले छाती के, आई लक्ष्मी ने ला ले छाती के, वो तो माणसों से स्याणी, वो तो माणसों से स्याणी। दुख तेरी दौर में मैं बहूंगी ऋषि जी, बहूंगी ऋषि जी, मैं, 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 ऋषि जी जरा मैं, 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 ऋषि जी मैं, मेरे मन का, मन का, मेरे मन का पिया जी तू, ओ, तू। बाहर लिकड़ के देखे न यू दुनिया में के हो रहा सै, के दुनिया में हो रहा, सारा भीतरे पड़्या है। हाँ। ए डाढ़ी कटा, हाँ। ए लटूरी कटा बाहर। हाँ। हो के दुनिया में हो रहा सै, तू बाहर लिकड़ के ओ देखेगा ते के रंग ढंग हो रहा सै, यारे बता के रंग ढंग हो रहा सै। हाँ। तेरी बात ने हो मर जानी, तेरी बात ने लूंगी ऋषि जी, लूंगी ऋषि जी, मैं, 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 ऋषि जी जरा मैं, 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 ऋषि जी मैं, मेरे मन का, मन का, मेरे मन का ऋषि जी तू। तेरी कुटी में रहूंगी ऋषि जी, रहूंगी ऋषि जी, मैं, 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 ऋषि जरा मैं, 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 ऋषि जी मैं, मेरे मन का, मन का, मेरे मन का ऋषि जी तू। देखे मैं तेरे लेखे पार्वती, तू मेरे ना का भोळा, तू शिव जी से भोळा। भांग रगड़ के आज मैं पार्वती तो शिव शंकर तनै भांग रगड़ के प्याऊं, तनै भांग रगड़ के प्याऊं, जे तू ना पीवै तेरी सिया जाऊंगा करके प्याऊं। न्यू बोली, आता आ गया तू मेरी मुट्ठी में। हाँ। इब रगड़ूंगी तनै। हाँ। इब कोन छोड़ूं, इब तो इंद्र का राज बचाऊंगी। देखे, तू ना पीवैगा तै आज तनै मैं खूब झगड़ के प्याऊं। तनै शंकर शंकर, तनै शंकर शंकर कहूंगी ऋषि जी, कहूंगी ऋषि जी, मैं, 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 ऋषि जी, मैं, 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 ऋषि जी, मैं, मेरे मन का, मन का, मेरे मन का ऋषि जी तू हो। बोले सारे, बन गया तो काम। श्री लक्ष्मी चंद सुरग में जा लियो, फिर भी माला टेर, फिर भी माला टेर। तो सुरग में जा भी माला टेरण लाग रहा है। श्री लक्ष्मी चंद सुरग में जा लिए, फिर भी माला टेर। मांगे के लफ्ज हैं भाई, श्रोता ये। हाँ। फिर भी यो माला टेर। मांगे राम बैठ के जड़ में हाथ चरण पे न्यू फेर, हाथ चरण पे फेर। तेरे चरण में गाऊंगी ऋषि जी, गाऊंगी ऋषि जी, मैं, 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 ऋषि जी, मैं, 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 ऋषि जी, मैं, मेरे मन का, मन का, मेरे मन का ऋषि जी तू, ओ तू। काट दिया रो, कड़े छीकेंगे ही। हाथ चरण पर फेर। लक्ष्मी चंद स्वर्ग में पहुंच गए, फिर भी माला टेरे। मांगे राम बैठ के जड़ में हाथ चरण पे फेरे। घा घाल दिए चाचा। हैं? चरण पकड़ना तो कोई भी पकड़ ले, चाहे हाँ, हाथ चरण पे न्यू फेरे। फेरे। तेरे चरण में, मांगे ने के कहा, अड़े गुरु जी ने, हाँ। तेरे चरण में मैं गाऊंगी ऋषि जी, हाँ। गाऊंगी ऋषि जी, मैं, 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 मैं ऋषि जी, मैं। क्या बात। हैं? समझाना भी मैंने रखा, म्हारा श्रोता समझावे बहुत घणा है भाई। गुरु टेरण में कसर नहीं। हैं, गुरु टेर में कसर कोन ला रहा। कति कसर नहीं छोड़ी मांगे ने। तो यहाँ का खस्सा, अब तक थारा मेनका, इंद्र, विश्वामित्र। अब आगे चलते हैं, जो महीने बीत गए और लड़की पैदा होगी, उस लड़की ने उठा कर नहर, कण्व ऋषि का डेरा है। पूरा काम उसकी डाढ़ी डूढ़ी, तने सुण्या होगा ना? हाँ। अक भगमा बाणा तार बगाया रै, कट कट पड़ी थी लटूरी। हाँ। सुणी है ना एक चीज में, सुनी। जिसने सोहबत करी बीर की, मिलगी सजा जरूरी। हाँ। यो वो है, अगर भगमा बाणा तार बगाया, न्यू बोली, इस बाणे ने तार के बगा दे। अच्छा। अरे धोले कपड़े पहन ले, देखो। जब होया करे ये सत्संग, हूँ थोड़े हुए। बाणा तरवा दिया। बाणा तरवा दिया। और लटूरी कटवा दी। और डाढ़ा था उठे। छुलवा दिया। और न्यू बोला, "ये सिर पे जो फड़न के नाशान देगा, कटवा इसने।" काट दिया। वा लक्ष्मी ने वा एक उड़े न्यू कहा, भाई, जिसने सोहबत करी बीर की, पागे सजा जरूरी। वा सजा न्यू पाई थी, इसने सोहबत करी थी हूर मेनका से विश्वामित्र ऋषि ने। हाँ। जब ये लटूरी करी थी, भगमा बाणा तार बगाया रै, कट कट पड़ी लटूरी। लटूरी। तो भाई, समझाण में तो श्रोता म्हारा फर्क छोड़ता कोन्या, को ना समझेगा तो ले भाई, उसकी मर्जी है, वो तो के कर सका हम। तो उड़ै आगे तो वो उड़ै पहाड़ पे धर के न चाल्या, एक चाल इंद्र धोरै आ गया, स्वर्ग याद राज बच गया। इंद्र महाराज धोरै चाली, बाड़ै उसकी पुरी है, तो बाड़ै के करेगी? विश्वामित्र का सत टूट गया, छोरी पैदा होगी। छोरी पैदा होगी। उसका नाम शकुंतला धर दिया। नाम तो शकुंतला धरांगे नहीं, पकड़े धरे आई, बताओ, छोरी पैदा होगी। छोरी पैदा होगी। और उसने वो पहाड़ दिखे था स्यामी, उस पहाड़ पे ऐसा चश्मा था, लीला पानी का बहुत जोर का तालाब था। हाँ। उसमें लीला पानी का तालाब भरया था, 70 मृग से लेके ने। हाँ। आपने सुने होंगे, पढ़े लिखे हो, पक्षी हो, है 70 मृग बहुत बड़ा। ओ, है 70 मृग। और हंस, हाँ। सारस, हाँ। बत्तख, कई किस्म के धौले, कबरे। कोमल पक्षी थे। सब कोमल पक्षी वहाँ हैं, बुगले। हाँ। ये बड़े बड़े ढींगे बोल्या करां, वा कई किस्म के बुगले हुए हैं। हाँ, हाँ, हाँ। सब पक्षी उड़े थे। बरगद, पीपलबट, नीम, आवले, तुलसी, ब्रह्मबूटी, शंखपुष्पी, तरह तरह की हरड़ बहेड़े आवले। उस तालाब पे, पहाड़ पे सब कुछ था। लीला पानी का चश्मा था, सांपड़े ही नहीं था उस पहाड़ में, इसा जोर का चाले था। उड़े बड़े बड़े ऋषि तड़के ही घूमे थे। हाँ। और सैल करण आवे थे। हाँ। दातन कुरले करके वहाँ स्नान करके जावे थे, आप जी कर ज्यादा उसमें नहाण ने। हाँ। बहुत बढ़िया चश्मा था। हाँ। तो उस लड़की ने धर के वा दूसरों कानी मुंह करके और आसर मार दल चूरी कटाया, भाजेंगा आसर मार दो, उन्हें चाहिए ना। अच्छा। जाती रही। हाँ। अरे वह लड़की पे घाम आओ चाहे छां आओ, वा तो पहाड़ पे धर के नर चली गई। हाँ। तो पक्षियां ने देखी, सारस सारसनी की पांख बहुत बड्डी हो, और बड्डे पक्षी हो, माणस हो बड्डो। हाँ। न्यू करके पांख फैला ली सारसनी ने। सारस बोल्या, भाई सारसनी देखिए, छोटी बच्ची पड़ी है, इसने तो घाम आ गया। हाँ। और तू इस पर छां, वो डाल, मैं ल्याऊं हूँ फूलां का जूस। हाँ। फूल तोड़ के नर न्यू जूस उसके मुंह में निचोड़े। हाँ। कोई ब्रह्मी बूटी के पत्ते निचोड़े जाके न बुगले न्यू। हाँ। मुर्गाई कुछ करे हैं, वे कुछ, सब अपनी ड्यूटी ला रहे हैं पक्षी। कोशिश कर मोहित हो रहे हैं, कोशिश कर रहे हैं उसकी। कौन? कण्व ऋषि चाल गया उसमें सैल करण के लिए, सवेरे सवेरे आया। हाँ। और उसने देखा झुंड पक्षियों का कि ये इतने आड़े जो इकट्ठे कैसे हो रहे हैं? हाँ। दातन करके कुरला करया, नहाया, नहा के न्यू बोले, इन पक्षियां ने देख, आड़े के बीमारी है। हाँ। वो देखे तो एक कन्या पड़ी है। हाँ। वो उसने ठा ली, पक्षी दूर हट गए। हाँ। अगले हो तो आ तो गया, मालिक संभाल देगा, ये म्हारी भी दिक्कत हटेगी, हमने बोझ हो रहा था बेचारी का। हाँ, हाँ। और ठा के न अपने आश्रम में ले आया। हाँ। उसने उस ताईं फूलां का जूस चुसाए, मधुमाखियां के शहद चुसाए, हाँ। ब्रह्मी बूटी रगड़ रगड़ लाई, जड़ा सामर्थ कर दी। वह 15-16 साल की होगी। नाम धर दिया था। नाम तो ऋषि ने धरया के भाई या क्यूकर ल्या तू, उसके डेरे में तो विद्यार्थी भी आवे थे। हाँ। और भाई ब्रह्मचारी आश्रम वाले वो शिक्षा लेणी भी आवे थे, छोटे विद्यार्थी भी बहुत पढ़े थे, शिक्षा ले थे वेद शास्त्रों की। हाँ। उसका तो डेरा बहुत नामी गिरामी था ने। हाँ। तो उड़े तो वो बोले, इसका नाम न्यू महाराज, भाई बोला नाम के धरो गया, उस तालाब पे पड़ी थी। तालाब पे। तालाब पे। और पक्षी मदद कर रहे थे। और भाई पक्षी इसकी मदद कर रहे थे, पक्षियां तेरे बरगे न्यू कहें सुकन हो हैं। हाँ, सुकन। हो से ने? हाँ। तो पक्षी सुकन हो है, तो वो सारे सारसनी पांख फैलाए बैठे थे उस पर, उसने वो सुकन देख के उसका नाम शकुंतला टेक दिया। हाँ। शकुंतला नाम ऋषि आश्रम में जाके धर दिया ऋषि ने। के भाई न्यू न्यू थी बात, ऋषि और भी ब्रह्मचारी थे। न्यू बोले तो महाराज देख लिया हमने, इसका नामकरण शकुंतला धरा। हाँ। शकुन तो पक्षी। हाँ। अर तला पे अपनी ये थी। हाँ। शकुंतला नाम हो गया इसका, और के धरांगे? बिल्कुल। अब हो गया कि नहीं? हाँ। पहाड़ पे, पहाड़ वाला तालाब पे पड़ी थी भाई। हाँ। तो वो एक दिन, हाँ, राजा संत मूर्छा में आ जाते हैं, मृत्यु आ गई उसको, दाग दुआ कर, चढ़ता जवान था, तेरा ही ढाल बहुत सजीला छोरा था राजा, संत जिसने कहते हैं, उस दिन वो लड़का था, उसका राज तिलक हो जाता है। अच्छा। हस्तिनापुर में। अच्छा, अच्छा। जिसने आज आपां महाभारत में इंद्रप्रस्थ भी बोल्या गया, उस पर रवे गठ गले करे, बहुत घणे मरे इंद्रप्रस्थ पे। हाँ। आज आड़े वो आने मरे, आज बाबर मर गया, आज मोहम्मद गोरी मर गया, आज फलाने मर गया, इंद्रप्रस्थ पे रोला रहा आज देश का। अच्छा, अच्छा। उसका नाम हस्तिनापुर है। अच्छा। उस हस्तिनापुर का राजा कौन? राजा दुष्यंत। नया राज मिला, जवान, अच्छा छट्टू घोड़ा। हाँ। घोड़ा पर चढ़कर शिकार के लिए निकल आता है। हाँ। और भाई शिकार खेलण आया तो उड़ा चलता चलता आया, एक 10 एक साल की होली जब इस बीच तो सोधी भी आने लग गई। इसने एक दिन कण्व ऋषि कहने लग गया कि पुत्री, हाँ। हाँ पिताजी, अकेली कैसे, ये कबूतर ल्या तू सारे, देखिए, अरे ब्रह्मचारियों, या पेटी कबूतरां आली धरो, धोले कबूतरां आली जो है, हाँ। खेल करेगी मेरी पुत्री इसके लिए। हाँ। धोले पुत्र पाले हुए सारे कबूतर दे दिए। हाँ। पुत्री कबूतरां नै उड़ावे, खेल, उन चुग्गा गेरे, हाँ। पानी पिलावे। हाँ। कण्व ऋषि के डेरे में जो कुआ है, वो सबसे मीठे पानी का है। अच्छा। अपने पानी कुआ मत काढ़े, उनके कुंडिया में घाल दे। अरे भाई, उनकी सेवा कर रही। फिर एक दिन घूमता घूमता ऋषि वन में टहल रहा था, एक मृगणी ब्याही हुई थी। एकदम तो दो बच्चे खड़े हुए। एक बच्चा वो ऋषि के बुकड़े में आन बड़या, भाई बहुत सुथरा बच्चा। ऋषि कण्व। कण्व ऋषि। हाँ। उन ऋषि के धोरै आ गया बच्चा। हाँ। पकड़ लिया उसने, अपनी झोली में डाल लिया कंबलकी ने। हाँ। आ जा भाई, तू मेरे धोरै आ, तो क्यों प्यारी चीज थी। हाँ। सुनहरी रंग, 17 लकीर, 17 लाग गया। हाँ। है बेटे, बहुत सुंदर बच्चा भाई। हाँ। इसने तो अपनी पुत्री ने दे दूंगा, इसके लिए उसका गुजारा हो जाए, खेल लेगी, पूरा जीवन हो जाएगा। और इसमें एकली के करेगी, कोई माणस बच्ची बच्चा तो है नहीं। अब इनने ऋषि आश्रम आले ने पढ़निया नै हम नहीं खंदावां भाई, उसके कुटी में क्यों खंदावां भाई? के एतबार है किसी का? ना। तो वो ऋषि मिरग का बच्चा पकड़ लिया और वो मिरग का बच्चा उस ताईं दे दिया। पाले, नुहावे धुआवे, हाँ। तरुण खुआवे। उसके रब्बे लाग गई। उसके रब्बे लाग गई, वो कूदता फिरे, कोई हवा पकड़े, कोई हवा भाजे, कोई हवा पकड़े, कोई कबूतरां नै उड़ावे, कोई बत्तख बता दिए, जो पांच चार बत्तख दे दिए, कबरे धोले, उसका जी लाग गया। हाँ। पक्षियां नै उड़ावे, कोई उनमें खेले, कोई मिरग गेल्यां खेले। हाँ। मिरग सामरथ हो गया और वा भी सामरथ होगी। हाँ। 15-16 साल की होगी। हाँ। खेलते खेलते। अब ऋषि ने, कनो ऋषि ने न्यू नहीं बेरा, वा सगाई क्यूकर करया करें। पाल तो दी। हाँ। उन्ने के बेरा। हाँ। और न्यू किसी ने दिखण नहीं देंदा। हाँ। जको दूसरा ब्रह्मचारी शिक्षा दे है, जो आवें थे, पंडिताई भी सीखण आवें थे, वो तो बहुत मान्या तान्या ऋषि था। या बात ना बतलावे। हैं? या कोनी बतलावे। मन में राख रहे। मन में। अरे भाई यार, न्यू न्यू छोरी, न्यू न्यू नाम तो धरा के पाल तो दी वा। हाँ। पर कुटी में वा तो अपनी है, में अपने सीखे जो कुछ, उसका मैदान भी न्यारा, उसकी कुटी भी न्यारी। कुएं पर तो अपना पानी भर ले जा। कबूतरां ने प्यावे भाई, मिरग ने नुहावे धुआवे, पानी प्यावे, आप पीवे, खुशी में है, आनंद में है। 15-16 साल की जवान हो जाए। स्याणी होगी। स्याणी। स्याणी होगी तो भाई, वो मिरग एक दिन चरता चरता चुंडी लाग रहा था, अर वह आश्रम से बाहर वन में निकल गया। उधर से कौन? वो राजा दुष्यंत। ताजा राजा था, जब तक ब्याह सगाई भी नहीं हुई, कोई शादी शुदी भी नहीं हुई थी। कंवर था। कंवर था। कंवर ले गए घोड़ा अपना बछेरा, सैल करता हुआ आ रहा है, कहते शिकार खेल लेंगे। मिरग देखा दूर से, हाँ। घोड़ा दौड़ा दिया। हाँ। मिरग ने भी घोड़ा देखा, ओहो, यो तो तेरे कानी भाज रहा है। हाँ। ओ भी छक्का भाज लिया। मिरग कितनी भाजनी चीज होती है नहीं। हाँ। भाई, एक उदाहरण है ना, कई रागनियां में सुने होंगे ना आपने, चीते कैसा लंक मार गया, हिरण कैसी डांक। हाँ। हिरण कैसी डांक नहीं होती, बंधी डांक हो है, न्यू का न्यू बंध्या पड़्या करे दूर। चारों पायां। चारों पायां तै दूर जाके पड़्या करे। हाँ। तो हिरण ने डांक मारी, घोड़े ने कोन्या थ्याया, आके न आश्रम में कूद गया, गेट बंद था। घोड़ा भी सिसक रहा था, मिरग के भी झाग आ रहे थे, सिसक्या पड़्या था। हाँ। और देखा उसने कि ये क्या बात, मिरग इतना सिसक अर झाग आ रहे। हाँ। न्यू लखाई जगह देख घोड़ा आला खड़्या है शख्स। है, कौन है तू? हाँ। मेरा ही घोड़ा पाया शिकार खेलण के लिए, मेरा ही मिरग पाया तने, तेरे घोड़े ने बचाना है। ठीक है जी। मैं पाई के तने इस दुनिया में सस्ती। हाँ। मेरे मिरग की क्या हालत कर दी, उसके झाग पूंझे, पानी प्यावे, मुंह धोवे, पुचकारे, धमकावे, उसने उसके पसीना सुखावे, लत्ते पूंझे, फिर नुहाऊंगी इसने, कदे इसका गर्म सर्द हो जा। हाँ। उसके झाग झूग धोए, पानी पात की घूंट भराई, उसने सोधी आई मिरग ने, फिर वो नुहाया धुआया, इतना वो खड़्या रहा, अरे मैं भी तिसा मरूं हूँ। हाँ। ए, मरे जा, जान करे मेरे पे। हाँ। मेरा मिरग तने इतना तंग कर दिया, इस झाड़ी के दे दे तेरे बछेरे ने। हाँ। क्या चला मेरे मिरग के पाछे यू? हाँ। ए, तेरे झाग आ गए, यू मरण हो गया। हाँ। सत्यानाशी करे कर्म में था तू। आछी डांट मारे राजा दुष्यंत, नौजवान कंवर से न्यू का न्यू सोच के खड़ा हो गया कि भाई देखो, दूसरे के जाके बहस करनी अच्छी नहीं, सॉरी कहना ठीक से। न्यू बोला, देवी जी, सॉरी। हाँ, माफी। माफी। हाँ। गलती होगी, मन्ने कोन बेरा इतना पालतू है, मैं तो शिकार खेलण आया सूं, झूठ क्यों बोलूं? चोखा बच गया, यो भाज्या ना तो तीर मन्ने मारना था इसके। हाँ। मैं तो तीरबाज सूं। हाँ। तीर में तो मन्ने भी चलाना था। हाँ। फिर मेरा घोड़ा ने थ्याया कोन्या, तेरा भी मिरगड़ा घणा भाज्या। हाँ। शकुन मान, हाँ। खैर मान। हाँ। सो मनाओ, मैं ते साहब पानी प्या दे। न्यू देख कर रूप नै हैरान हो गया। इतना रूप। ए, चंद्रमा सी शान तेरी, हाँ। काट रहा रूप पे चाला। हाँ। तेरे जोबन नै लूटेगा कोई माणस भागां आला रे। चंद्रमा सी शान तेरी, जगे काट रहा रूप पे चाला। तेरे जोबन नै लूटेगा कोई माणस भाग आला। लख्मीचंद नै इसा रूप ना देखण में किते पाया। क्यूँ छोह में आवै सै, मैं तै तेरे सहारे ध्याया। पाणी प्या दे, प्यास लगी, मैं लग रह्या मरण तै साया। मांगेराम नै तेरे नरग पर कोन्या तीर चलाया। हाँ। अरे तू शान मान ले, हम बचने थे दोनों, और हो जाता मोटा चाला। तेरे जोबन नै लूटेगा कोई माणस भागां आला। चंद्रमा सी शान तेरी, रै कट्या रूप का चाला। तेरे जोबन नै लूटेगा कोई माणस भागां आला। न्यू बोली, ओ बर कौण कड़े तै आया? हाँ। और प्या पाणी, मरूं तिसाया। ओ तू कौण कड़े तै आया? रै प्या पाणी, मरूं तिसाया। के कुआ बनवाया तन्नै सीर का, और एक लोटा प्या दे प्यारी ठंडे नीर का। ओ बर कौण कड़े तै आया रै प्या पाणी, मरूं तिसाया। के तन्नै कुआ हो बनवायो सै सीर का, और एक लोटा प्या दे ठंडे ठंडे नीर का। हो, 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 हो। हा, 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 हा। ओ, हो, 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 हो। तेरे किसे बदमाशां नै मैं कोन्या पाणी प्याऊं। नीर पिए बिन सुण परी मैं ना आड़े तै जाऊं। तेरा के लाऊं ठट्ठा हांसी, ओ हो हो हो, के यू लाऊं ठट्ठा हांसी रै, मैं ना करता बदमाशी आड़े। देख मैं ना करता बदमाशी, फांसी आ जागा बोल मेरा सुण आखीर का। रै मेरे लग्या निशाना तेरी नजर के तीर का। ओ बर कौण कड़े तै आया रै प्या पाणी, मरूं तिसाया। के कुआ बनवाया तन्नै सीर का, रै एक लोटा प्यारी प्या दे नै तू नीर का। हो, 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 हो। के मिल जागा परदेसी तन्नै मेरी गेल्यां बाट हाड़ के, रै के दूर खड़ी सै हूर परी मारै नै तेग नाड़ कै रै। के दूर खड़ी सै हूर परी मारै नै तेग नाड़ कै, किसा पाड़ कै आके लखार्या रै, न्यू कोन्या होवै गुजारा। किसा पाड़ कै आके लखार्या, राजा है, दे दिया उल्टा जवाब, रै न्यू कोन्या होवै गुजारा। सुणे, मन्नै सहारा सै एक फकीर का, रै मैं माणस सूं घणी धन दौलत जागीर का। ओ बर कौण कड़े तै आया, प्या पाणी, मरूं तिसाया। तै बनवाया कुआ सीर का, रै एक लोटा प्या दे प्यारी ठंडे नीर का। ओ, हो, हो, हो। हा, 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 हा। देखे, तेरे किसे बदमाश नै मैं, के कह दिया मांगेराम नै रे? हाँ। तेरे किसे बदमाश नै मैं नहीं कुटी पै डाटूं। और तेरे जोबन की ओस पड़ै मैं बण के भी शेर चाटूं। भाई, राजा कंवर है, राजा है। और तेरे जोबन की ओस नै मैं बण के भी शेर चाटूं, मैं काटूं दिन अंगुलियां पै गिण के पगली। हाँ। रहिए घूंघट तण के चाल नै, हाँ। तो रहिए घूंघट तण के बण के, अरे के ना क्यों करे सै तू नाश सारी हीर का, पगली मर्द बिना के जीणा उस बीर का। तू कौन कली तै आया रे, प्या पाणी मरूं तिसाया, के कुआ बणवाया सै तन्ने सीर का। एक लोटा प्या दे प्यारी ठंडी नीर का। हो, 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 हो। अच्छा, हाँ। तू तो मन्ने वो ढाल का लागे है जमाए, साचा ए मेरे कने काल के रहा था। चंद्रवादी याद आ गया था। क्यों? या तरज उसे की तो थी। हाँ, के बात हुई? हाँ। बात? हाँ। बिरहणी बहू बेटी पर क्यां तै नीत धर रह्या सै। ओहो। रै तेरे रूप ने देख देख मेरा पेटा सा भर रह्या सै। क्यों कर रह्या सै जंग ताणा, तेरा मन दिखे सै दुर्बल पाणा। हाँ। हाँ, क्यों कर रह्या सै जंग ताणा, तेरा मन दिखे यो दुर्बल पाणा रे। बेरा नहीं इस तकदीर का। श्री लक्ष्मी चंद क्यों पीटे सै सांप लकीर का। हो, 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 हो। हाँ, कौन कड़ी तै आया रे, प्या पाणी मरूं तिसाया, के कुआ बणवाया तन्ने सीर का। एक लोटा प्या दे न ठंडे ठंडे नीर का। हो, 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 हो। ये थे मांगेराम के गजब भाई। हाँ, कसूते डोज दे गया मांगे भी। हैं? दिए ने डोज। हाँ। वो मौका ऐसा है, दुष्यंत भाई नौजवान लड़की के धोरे जा रहा है, बतलावेगा ना। हाँ। राजा का कंवर है। हाँ। ते वो बोला, न्यू बता दे मन्ने, तू कौन है, तू कौन है? हाँ। अरे तू पाट पाट पड़े, एक घूंट पाणी प्या दे ने, मन्ने बोल आ जाएगा। हाँ। घणी कहा थे कि आथे ठीक था, ते टहल बजान का देखो गृहस्थी का फंदू। फिर तो सब क्या यार, ये कुआ थारे रहा, अब पाणी थारे रहा, मैं पी लूंगा तो के घटे? हाँ। फाटक खोल दी। हाँ। फाटक खोल गए, जब दोनों की आंख मिली, हाँ। जवान हो रही थी लड़की, 15-16 साल की, पहले तेरे वर्गे स्याणे ने जवान हो गया है। हाँ। और जवान लड़की ने तो भाई सब कुछ चाहिए। हाँ। वह उसका लखान लाग गया, उसका लखान लाग गया। न्यू बोला, तू कौन, किसकी है? आड़े अकेली, कोई और तेरिया नहीं, कोई और बात नहीं, बात क्या है? न्यू अकेली किसे ढाल? हाँ। न्यू बोली, घणे बाट क्यों आड़े है, बस पाणी की घूंट पी ले ने, मैं ठीक हो जाएगा, जाइए फिर। हाँ। न्यू बोला, ना पाणी तो चाहे ना ही प्याओ, फिर माड़ी दो बात तो करे ले। फिर पाणी भी प्याना पड़्या भाई। हाँ। बैठ गए। न्यू बोला, तू किसकी है? मैं कण्व ऋषि की। कण्व ऋषि की। कण्व ऋषि की। कण्व ऋषि ते भाई बात जाती है, उसके तो ना बने या बात, क्यूकरे भी ना बने। हाँ। न्यू बोला, साची बता दे किसकी है, क्यों इसी साची के गुठे दस्तक करावा? कह दिया, मैं कण्व ऋषि की पुत्री हूँ। हाँ। और क्या चाहवे है तू? हाँ। न्यू बोला, ना, कण्व ऋषि तो बाल जती है। बाल जती है। बाल जती है, कोई ना बात। सुन रखा था बाल जती है। हाँ, न्यू बोला, मन्ने सुने नहीं रखा, हाड़े सारे राज्य में सब, इसकी तो सारे आश्रम में तकरार चाले है। हाँ। वही कण्व ऋषि बहुत बड़ा तपस्वी है। हाँ। ब्रह्मा विष्णु हला दिए थे इसने तो तपस्या करके, तीनों लोक हला रखे हैं, इतना तपस्वी है ये तो। तू कह मैं इसकी पुत्री हूँ। मेरा समझ में नहीं आई। ला फिर ठेका ठा रखा, ना समझ में आई तो चला जा। न्यू क्यों कड़वावे है? इब उसकी रग ने वो भी पकड़ गया, सावध या भी है, फिर लोग दिखावा ही नाट रही है। हाँ। दोनों के कुछ होशियारे मिल गए। हाँ। न्यू बोले, हो, क्या है वा? नींबू के क्या लगे नींबूड़ी। वाह, आगी। न्यू बोली, कण्व ऋषि मेरा बाप, साफ बतलाती। हाँ। 24 घंटे गीत हरि का गाती हो। इस जंगल के फल फूल तोड़ के खाती। ये है ना तो क्या? कण्व ऋषि मेरा बाप, साफ बतलाती। 24 घंटे गीत हरि के गाती। इस जंगल के फल फूल तोड़ के खाती। का तू बनूं, ओ हो हो हो, भाइयो सुन लियो ध्यान तै, मैं के कहूँ, के कहा करता मेरा गुरु। हाँ। के कहा करता रे कपूरा डूम। हाँ। जब वो बूझे था ना, दसींत बनिया मांगे न्यू खड़्या हुआ घोड़ा पे, बछेरे पे। हाँ। अरे उसने बूझा था कपूरे ने, और उड़े के उर्मिनका थी भाई, उड़े के वा थी शकुंतला। हाँ। उसने कपूरा डूम शकुंतला बना रखी थी। हाँ। और उड़े खड़्या हो गया न्यू बछेरे पे। हाँ। वो तख्त के कूणे पे बछेरा बना करता, उसके ऊपर खड़्या हो गए। हो बतलाती। के कहा भला? का तू बनूं, हाँ, दिन रात में ढाऊं चलूं, दिन रात में हो मंदर सींचूं, हाँ, सुन रात में जचे सैन सर सुणूं, हाँ, दिन रात में, ओ हो हो, दिन रात में। और ऋषि तप दिन रात या धरती ताती। 24 घंटे की हरिका गाती हो। कौन सी मेरा बाप बताऊं साफ बतलाती। इस जंगल के फल फूल तोड़ के खाती। जग 24 घंटे गीत हरि का गाती। एक एक समझ में आया अल्फाज के भाई, जाने तो सही या सब किमे। हाँ। इसे चाला कर दिया, का तू बनूं, हाँ, दिन रात में, हाँ, ढाऊं चणूं, हाँ, दिन रात में, हाँ, सींचूं मंदर, हाँ, चणूं दिन रात में, हाँ, सैन सर सुणूं दिन रात में। आड़े तू ताता हो जाएगा, कदे घणा चौड़ा हो रहा हो। और ऋषि तप दिन रात या धरती ताती। 24 घंटे गीत हरि के गाती। दूसरे नंबर पे के कहा? देखे बचपन गया बीत खेल में, हो हो हो, इन पक्षियां की खेल करूं सूं मैं गैल में। ये पक्षी देख कितने रहे। इन पक्षियां की रहूं सूं मैं गैल टहल में। ओ, जैसे रोशनी बने, क्यों करे? जैसे रोशनी बने दीपक में तेल में, जैसे भांवरे ठहरे खुशबोई बेल में, जैसे तोरी की बेल पर खेल रहे हो तो भांवरे देखे ना तने? हाँ, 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 हाँ। जैसे भांवरे फिरया कर बेल में, हो, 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 भांवरे फिरे जो कर बेल में, जैसे बहे नदी में नीर, हाँ। जैसे बहे नदी में नीर जुई बरसाती, 24 घंटे गीत हरि का गाती। इस जंगल के फल फूल तोड़ के खाती। सै कौन ऋषि मेरा बाप सही बतलाती। 24 घंटे गीत हरि के गाती हो। आई समझ में? अगर नहीं समझा? आई। हाँ, नहीं समझा होगा। तू राजा है, घमंड में है, के समझाएगा तू? हाँ। न्यू सै बात या। हाँ। अच्छा, हाँ। देखे मन्ने दिखे तू, के मन्ने दिखे सै तू कुछ ध्यान में, मन्ने दिखे सै तू कुछ ध्यान में, मेरे भी आवे सारी ज्ञान में, वो कुछ लाऊं तने अपमान में। ओ, एकला फिरे सै, हाँ। क्यों इसे घाम में जंगल बियाबान में, हो बन में बोलन भागे रे शेर, तेरी हद छाती। 24 घंटे गीत हरि का गाती हो। इस जंगल के फल फूल तोड़ कम खाती। सै क नवरसी मेरा बाप, सही बतलाती। 24 घंटे गीत हरि का गाती हो। समझा? बोला, समझा। हाँ। खूब समझा भाई। हद कर दी। के बूझेगा, मन्ने तो दिखे है तेरी सौतन सी, तू राज के घमंड में दिख रहा है। कुछ निगाह तेरी गमरूर सूं, मैं तो देखूं सूं। हाँ। अर देखे मैं तो चारूं चूड़ा भरपूर सूं। जुणसी तू सोचे सै, हाँ। इस दुनिया से मैं दूर सूं। कण्व ऋषि की पुत्री जरूर सूं। हो, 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 पुत्री जरूर सूं। श्री पंडित मांगे राम, ओ पंडित मांगे राम, तेरा पंचायती। 24 घंटे गीत हरि का गाती है। कौन ऋषि मेरा बाप, साफ बतलाती। 24 घंटे गीत खुद हरि के गाती। इस जंगल के फल फूल तोड़ कम खाती। ये थी 9-2-11। 11। मांगेराम की 9-2-11। 9-2-11। भाई, सारे रंग आ गए इसमें। एक उस पर भी रंग आया था जो पहले बहरे तबीली आरसा गाया करते। हाँ, हाँ, हाँ। कि मैं, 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 मैं। वा तो जुल्म थी चाचा, वा तो ठहरी नहीं आज तक। हैं? कौन सी? अरे मांगेराम की तो जो अल्फाज काढे थे, मन्ने छोड़्या ही कोना, सारे याद कर रहा था मैं। आड़े तो या तेरी आस पूरी हो। ना तो तू तो देश के कवियां धोरे जावे, मैं तो चीज के हूँ, मैं तो घरां बैठे आदमी एक अनजान, संगी ना, भजनी ना। हाँ। पर मन्ने तो ऐसा ढाल की चीज ये जो थ्याई थी ना, हाँ। मन राम की सूं बस ले, ये तो मांगे के बाएं हाथ के खेल थे। कसूता काम था। कोई सांग कथा इसी नहीं पाओगी, इस तर्ज में नहीं होगी, उसके भजन ना पाओगे। इतने सांग हैं, अमराजा का है, किसे का भी है, इसमें जरूर। हाँ, हाँ। अमराजा में भी आपने सुना होगा, देखा था, कौन सा राम सोबती रे उसके घूंघर वाले बाल, मन राम की सूं आदमी का काल। सारा है यार। सारा।